चाहे आम श्रोतागण के हमरा तरफ से हार्दिक नमस्कार बा। सबसे पहले रुआ सब तनी बोली माता रानी की जय। आई सोनोटेक कंपनी के माध्यम से ये हमरा तपेश्वर चौहान जी के माता रानी के भेंट रुआ सबके बीच में जा रहल बा। ए बबुआ माई के ऐसा महिमा है बबुआ हमार इधन कर महिमा बा। अरे अन्हरो के माई हई लगड़ो के माई रे जगदम्बा माई। अन्हरो के माई हई लगड़ो के माई रे जगदम्बा माई। सब करे करेली भलाई जगदम्बा माई। सब करे करेली भलाई जगदम्बा माई। जय माता। हऊ राधा सीता तू ही सावित्री। तू ही हऊ राधा सीता तू ही सावित्री। ए तू ही हऊ लक्ष्मी माता तू ही गायत्री। ए माँ छनही में कैलू माई पर्वत से राई जगदम्बा माई। छनही में कैलू माई पर्वत से राई हो जगदम्बा माई। सब करे करेलू भलाई जगदम्बा माई। सब करे करेलू भलाई हो जगदम्बा माई। अन्हारा के आँख देलू कोरिया के काया। अन्हारा के आँख देलू कोरिया के काया। निर्धन के धन देलू धन बाटे माया। अन्हारा के आँख देलू कोरिया के काया। अरे निर्धन के धन देलू धन ताहर माया। अरे माई ताहर ऐसन महिमा बा। बाजी ना ले ले माई लइका खेलाई हो जगदम्बा माई।
बिना ले ले माई बेटा खिलाई ये जगदम्बा माई। सब करे करेली भलाई ये जगदम्बा माई। ए सब करे करेली भलाई ये जगदम्बा माई। जय माता जी बोली सबे। वाल्मीकि के माई बुद्धि बतवलू। वाल्मीकि के माई बुद्धि बतवलू। कालिदास के तू माई अक्षर सिखवलू। अरे कतना बड़ाई करिए माता तहार, कतना बड़ाई करी। आहा तुलसी के बेटा तुलसी कैले कविताई ये जगदम्बा माई। ए तुलसी के बेटा तुलसी कैले कविताई ये जगदम्बा माई। सब करे करेलू भलाई ये जगदम्बा माई। ए सब करे करेलू भलाई ये जगदम्बा माई। अन्हरों के माई हऊ लंगड़ों की माई ये जगदम्बा माई। अन्हरों के माई हऊ लंगड़ों की माई ये जगदम्बा माई। सब करे करेलू भलाई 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 ये जगदम्बा माई। बोलिए माता रानी की।